प्रोग्राम थियो आहे कॉलेज जे हवाले सां ऐं हुन में 300 खां वधीक शागिर्दनि हिसो वरितो जंहिंमें 40 खां मथे जेको आहे त उहो ध्यानु छा चवंदो उन लाइ तव्हां कहिड़ो मैसेज हाँ बिस्मिल्लाह रहमान रहीम अल्हम्दुलिल्लाह साईं सुम अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जा किरोने करम त अल्हम्दुलिल्लाह गवर्नमेंट डिग्री कॉलेज में असां ही लेबॉर्ट्री पहिरियों दफ़ो कंप्यूटर लैब ठाहीसीं असां वटि कंप्यूटर टीचर आया पोइ अल्हम्दुलिल्लाह जीअं असांजी या असां पंहिंजी कंप्यूटर लैब जी थोरी घणी जीअं फ़ोटोज़ फिक्स थींदियूं उहे रखियूंसीं शहर में या आउटसाइड जेको दोस्तनि पढ़ियूं पोइ असांखे कंहिं कॉल कई त तव्हां जी तमामु बहितरीनु लेबॉर्ट्री कंप्यूटर लैब ठहियलु आहे पोइ इन हवाले सां तव्हांखे कोई प्रोग्राम मिली वञे पोइ इन ई हवाले सां कुझु दोस्तनि चयो त IBA जा प्रोग्राम हलनि था IBA कराए थी गवर्नमेंट ऑफ सिंध जे ताउन सां हिकिड़ो प्रोग्राम कराए थी PITP माना पीपुल्स इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी प्रोग्राम पोइ उनजे लाइ जेको आहे उन में हू जेको आहे सो कोर्सिस कराईंदा आहिनि 2 महीने जो कोर्स हूंदो आहे उनजो उन्हनि वटि तक़रीबन 12 उन जा कोर्सिस आहिनि जंहिंमें वेब डेवलपमेंट असांखे पहिरियों कोर्स जेको आहे सो इनिशिएटली या टेस्ट केस चऊं असांखे मिलियो आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह उन में असां इन जेको आहे सो IBA जे थ्रू ई जेको आहे लिंक हुई जंहिं ते ॿारनि अप्लाई कयो ॿारनि जा जेको आहे सो फार्म जमा थिया तक़रीबन 300 350 प्लस त उन्हनि मां असांखे उन्हनि जी जेको आहे सो असांखे 40 ॿारनि जी माना मिली त उहे सीटूं ईअं चऊं असां त उहे सीटूं असांखे मिलियूं ऐं उन ते जेको आहे 40 ॿार असां उहे सिलेक्ट कयासीं जेके सुठी कंप्यूटर ते महारत रखनि पिया ऐं उहे अल्हम्दुलिल्लाह हिते हाणे इनरोल्ड आहिनि उन खां अलावा बि अल्हम्दुलिल्लाह 10 खां 15 ॿार अहिड़ा एक्स्ट्रा आहिनि जेके आहिनि स्किल्ड पर उहे चवनि था त उन्हनि जी एडमिशन आहे पर असां उन्हनि खे बि हलायूं था पर उमेदु आहे त वरी बि असां सां IBA वारो राब्तो कयो थी सघे थो असां तव्हांखे अञा प्रोग्राम वधाए ॾियूं उहे मार्च में इंशाल्लाह असांखे प्रोग्राम मिलंदा त इहे जेके एक्स्ट्रा ॿार आहिनि असां उन्हनि खे वरी उन में एडजस्ट कंदासीं इहो शहदाद कोट वासियुनि जे लाइ साईं वॾी गनीमत आहे वॾो उन जे लाइ हिकिड़ो चांस आहे ऐं एज़ाज़ बि आहे मां अल्हम्दुलिल्लाह प्राउडली चवां थो त ही ज़ेबेस्ट खां पोइ शहदाद कोट ई आहे जंहिंखे इहे प्रोग्राम इहे ज़ेबेस्ट में थींदा आहिनि लाड़काणे ज़ेबेस्ट में प्राइवेट हितां शहदाद कोट जा अलाए केतिरा ॿार उहे उते पढ़ंदा आहिनि पैसा फ़ियूं भरींदा आहिनि पर अल्हम्दुलिल्लाह हीउ असांखे प्रोग्राम मिलियो आहे ऐं उहो असांखे 2 महीने जो कोर्स फ्री ऑफ कास्ट जे असां ॿारनि खे पढ़ायूं था ऐं अल्हम्दुलिल्लाह सभु उनखे फैसिलिटीज़ ॾिनियूं आहिनि ऐं वरी बि मां इहो मैसेज ॾींदुसि शहदाद कोट वासी तव्हां वॾा ख़ुशनसीब आहियो ऐं अल्हम्दुलिल्लाह हीअ असांजी डिग्री कॉलेज हिन ख़ैर जो कमु चऊं या शागिर्दनि खे हिन एडवांस जेकी दुनिया आहे अॼु दुनिया आहे फ्रीलांसिंग जी ऐं IT जी दुनिया आहे उन में अल्हम्दुलिल्लाह शहदाद कोट जी कॉलेज पंहिंजो रोल प्ले करे रही आहे ऐं शागिर्दनि खे जेको आहे इन सां स्किल्ड करे रही आहे त हू पाण जेको आहे नौकरियुनि ते न पर पंहिंजो घर वेठे इहे पंहिंजो जेको आहे सो कंप्यूटर ते पंहिंजे अर्निंग करे सघनि ऐं पंहिंजो मुस्तक़बिल जेको आहे बचाए सघनि ज़रूरी न आहे जो गवर्नमेंट जे जेको आहे सो पोयों लॻनि कंहिं जेको आहे पटे वारी चौकीदारी क्लार्की जे चकर में हीअ उन खां वधीक जेको आहे सो थोरे टाइम में कमाए सघंदा हीउ वॾो जेको आहे सो अल्हम्दुलिल्लाह शहदाद कोट जे लाइ चांस आहे ऐं इंशाल्लाह इन फ्यूचर असां बि शहदाद कोट वारे नौजवान खे चवंदासीं त हिन प्रोग्राम खे जॉइन कनि ऐं पंहिंजो मुस्तक़बिल जेको आहे सवारी अल्हम्दुलिल्लाह साईं हिन प्रोग्राम में हिकिड़ो असां वटि डिफरेंटली एबल्ड चवंदासीं असां हुनखे माज़ू न चवंदासीं हुनजे लाइ स्पेशल पर्सन असां लफ़्ज़ इस्तेमालु कंदा आहियूं हू हूंदा बज़ाहिर जेको आहे उनखां हिकिड़ी ॻाल्हि हुनजी खुटल हूंदी आहे मिसाल ॻाल्हाए न सघंदा आहिनि या ॿार पोइ हूंदा ॾाढा एक्टिव आहिनि पोइ हिन जे लाइ डिफरेंटली एबल जेको आहे लफ़्ज़ इस्तेमालु थींदो आहे त उहो ॾाढो हिकिड़ो असां वटि स्पेशल ॿारु आहे जेको ॻाल्हाए नथो सघे पर अलाह ताला हुनखे वॾी सलाहियत ॾिनी आहे उहो बि अल्हम्दुलिल्लाह असांजे हिन प्रोग्राम में सिलेक्ट थी वियो आहे पंहिंजी मेरिट ते न की जेको आहे सो उन ते असां तर्स खाईंदो आहे त हीउ को स्पेशल आहे डिसेबल आहे पर हू अल्हम्दुलिल्लाह पंहिंजी मेरिट ते जेको आहे सिलेक्ट थी आयो आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह हिते असांजे जेको आहे ट्यूटर्स जे चवण जे बाक़ाइदे उन्हनि जेके माना नॉर्मल ॿार आहिनि उन्हनि खां वधीक रिज़ल्ट थो ॾिए अल्हम्दुलिल्लाह असांखे इहा बि वॾी ख़ुशी आहे जो असां इहे ऐं इन फ्यूचर बि जेको अगरि अहिड़ो हूंदो जंहिंखे इहा क़ाबिलियत हूंदी भली स्पेशल डिसेबल छो न हुजे असांजे लाइ उहो स्पेशल आहे हीउ जेको असांजो प्रोग्राम हले थो इहो सिंध गवर्नमेंट जे तरफ़ां आहे पीपुल्स इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी प्रोग्राम जंहिंमें इनिशिएटिव इहो आहे सिंध गवर्नमेंट जो त जेके उहा यूथ आहे जेका इंटर क्लियर थी करे या फर्स्ट ईयर मैट्रिक खां बाद में जेका अनएम्प्लॉइड आहे या जॉब्स उनखे कोन थियूं मिलनि या उनखे IT स्किल्स जेको गैप आहे न असांजी कम्यूनिटी में ख़ासि करे असांजे रूरल एरियाज़ में उन्हनि जे लाइ हिकिड़ो अहिड़ो सॼी सिंध लेवल ते हिकिड़ो प्रोग्राम रखूं त जीअं उहे IT स्किल्स सिखनि ऐं पंहिंजो रोज़गार जो ज़रियो हू पाण बणिजनि
उन में ही सेकंड फेज़ हले पियो जॾहिं असां IBS अखर जी असां हिकु एडवर्टाइज़मेंट ॾिठीसीं त जिन जिन कॉलेजिस में या जिन जिन बि इंस्टीट्यूशन में लैब्स कंप्यूटर लैब्स अवेलेबल आहिनि ऐं उनखे असां हीउ प्रोजेक्ट ॾियणु चाहियूं था। जॾहिं असां ॾिठोसीं त असां वटि माशाल्लाह डिग्री कॉलेज शहदाद कोट में हिकु तमामु बहितरीनु लैब तव्हां पाण ॾिसी सघो था मौजूदु हुई। असां अप्लाई कयोसीं ऐं सखर IBA जे तरफ़ां हिकु टीम विज़िट लाइ आई जंहिं ओवरऑल कंप्यूटर्स ऐं असांजी CVs वग़ैरह टीचर्स जी या ओवरऑल जेके कॉलेज में फैसिलिटीज़ प्रोवाइडेड आहिनि इंटरनेट खां वठी पाणी ताईं उहे सभिनि मां हू पंहिंजे सखर IBA जे स्टैंडर्ड जे मुताबिक़ उन्हनि खे तमामु हिकिड़ो बहितरु सम्झो पोइ उन्हनि असांखे प्रोग्राम ॾिनो। तमामु शार्ट टाइम में असां सॼी कॉलेज लेवल ते जेको शहदाद कोट लेवल ते असां हिकिड़ो सॼो अवेयरनेस सेशन हलायोसीं जंहिंमें शागिर्दनि खे चयोसीं तव्हां हिनखे ऑनलाइन सखर IBA जी वेबसाइट ते वञी करे अप्लाई कयो। उतां शागिर्दनि तक़रीबन असांखे 350+ असांखे एडमिशन्स मिलियूं ऐं जेका असांखे कोटा मिली उहा वेब डेवलपमेंट जी मिली जंहिंमें असांखे 40 स्टूडेंट्स असांखे खणणा हुया। अल्हम्दुलिल्लाह असां इंटरव्यूज़ कंडक्ट कयासीं 2 ॾींहंनि जा थारोली इंटरव्यूज़ फीमेल में मेल में सभिनि खां असां इंटरव्यूज़ कंडक्ट कयासीं ऐं तव्हां साम्हूं आहिनि त हीअ जेके बि असां कैंडिडेट सिलेक्ट कयासीं उन्हनि जो या त बेसिक IT थियल हुई या कंप्यूटर में कुझु न कुझु महारत हुई ऐं हू जॉबलेस हुया। ठीकु आहे त हाणे इहो इनिशिएटिव असां गवर्नमेंट डिग्री कॉलेज खे ऐं शहदाद कोट खे हिकिड़ो मुबारक ॾियणु चाहियूं था ऐं हिन शागिर्दनि खे ख़ुशूसन जेके शागिर्द घर वेठा आहिनि हीअ जे कदड़ियूं आहिनि IT स्किल जो जेको गैप हिननि में जेको हिन कोर्स जे ज़रिए इनशाअल्लाह पूरो थींदो उन मां सम्झां थो त हीअ हिकिड़ो शहदाद कोट लाइ बि हिकिड़ी तमामु ख़ुशाईंदा ॻाल्हि आहे। डिग्री कॉलेज लाइ स्पेसिफिकली हीअ जेका लैब ठहियलु आहे एप्पल जे कंप्यूटर्स खां वठी करे हिते तमामु सुठी बहितरीनु फैसिलिटीज़ जा कंप्यूटर मौजूदु आहिनि। इहा असां सभिनि जे लाइ सॼे इलाइक़े जे लाइ हिकिड़ी ख़ुशाईंदा ॻाल्हि आहे। पेश कया आहे जेके सभु ॿुधी रहिया आहिनि त हिन मां सुठे में सुठो फ़ाइदो वठो। हीउ तव्हांजो बाबा 2 महीने जो कोर्स न आहे, हीउ तव्हांजो मुस्तक़बिल आहे। अगरि तव्हां 2 महीननि में सुठे तरीक़े सां पढ़ी पंहिंजी महिनत करे पंहिंजो हिकिड़ो फ्रीलांस प्लेटफॉर्म ते पंहिंजी प्रोफाइल ठाहियो था ऐं तव्हांखे कुझु प्रोजेक्ट मिलनि था पोइ तव्हां घर वेठे ई तव्हां पंहिंजो रोज़गार जो ज़रियो बणिजी सघो था। शहदाद कोट जी ॿी आवाम जे लाइ बि जेके हिन कोर्स में न अची सघिया आहिनि उन लाइ हिकिड़ी ख़ुशख़बरी बि मां ॾींदो वञा त इन फ्यूचर माना हिन 2 महीननि खां बाद में वरी मुख़्तलिफ़ क़िस्म जा कोर्स ई-कॉमर्स जा कोर्स डेटा साइंस जा कोर्स पाइथन जा जावा डेवलपमेंट जा उहे बि असांखे मिलंदा। उन में असां सभिनी स्टूडेंटनि या जेके अनएम्प्लॉइड यूथ आहे असांजे शहर जी इहे सभिनि खे असां चऊं था तव्हां सभु तयारु रहो इनशाअल्लाह तव्हांखे वरी उन्हनि कोर्सिस में तव्हांखे मौक़ो ॾिनो वेंदो। उहा गवर्नमेंट ऑफ सिंध जी इनिशिएटिव आहे जेको असां यूथ लाइ असांखे मिलियो आहे IB तरफ़ खां। इन में छा आहे असां जेका यूथ आहे असांजी अॻु में असां हाणे क्राइसिस वधीक जेका अनएम्प्लॉयमेंट वधी वई आहे उनखे शॉर्टेज करण लाइ असां यूथ खे जेको आहे त फ्रीलांसिंग ट्रेनिंग था ॾियूं। फ्रीलांसिंग में हूंदो आहे असां उनखे अनेबल कंदा आहियूं, उनखे टेक्नोलॉजी सेखारींदा आहियूं त जीअं उहो ऑनलाइन अर्निंग करे सघनि, जीअं उन जेको माना पंहिंजी अर्निंग करे पंहिंजे पेरनि ते बीहनि ऐं उनखे इन फ्यूचर कमु अचे। बाक़ी जेके असां सिस्टम असांखे जीअं प्रोजेक्ट मिलियो असांजे कॉलेज में अहिड़ी का इंफ्रास्ट्रक्चर हुयो न। असांजे प्रोफेसर सर ख़ालिद हुसैन खटियाणी जेके एफर्ट्स वरिता हिन लैब खे इस्टेब्लिश करण लाइ अल्हम्दुलिल्लाह असां इन दावा सां चई सघूं था त जेका हे असांजी करंटली जेका इस्टेब्लिश लैब आहे उहा असांजे लाड़काने रीजन में ॿिए कंहिं कॉलेज में हूंदी ई न। ऐं उनखां अलावा जेके हिते अखराजात असां पाण जेको आहे यूटिलाइज़ कया आहिनि सोलर सिस्टम थी वियो या इहे सभु असांजे जेको आहे प्रिंसिपल जी बदौलती थिया आहिनि। जीअं इहे प्रोग्राम असांखे मिलियो त असां हिकिड़ो मां मुंहिंजो कलीग जेको असांजो अथर प्रोफेसर अतर हिकु शक में पइजी वियासीं ऐं हिकिड़ो माना परेशान थी वियासीं असांखे स्टूडेंट्स असां आणियूं किथां शहदाद कोट में छा असांखे स्टूडेंट मिलंदा न मिलंदा जेके एतिरा क़ाबिल जंहिंखे असां अर्निंग सेखारियूं। जॾहिं असां उहा फेसबुक ते पाण जेको आहे एड रखीसीं ऐं अल्हम्दुलिल्लाह जेका असांखे वोट मिली उहा बिल्कुलु ॾाढी मिली। असांखे कैंडिडेट्स जेके हुया उहे असांखे खपनि पिया 45 पर असां जेके एप्लीकेशन सबमिट थिया उहे 500+ क्लास थी आहे। असां ॾाढा ख़ुशि थियासीं त अल्हम्दुलिल्लाह छोकिरा अप्लाई कनि था, स्टूडेंट जेके अप्लाई कनि था। जीअं क्लासिस हलिया असां जेको यूथ खे इंटरव्यू कयोसीं इंटरव्यू में असांखे ख़बर पई अल्हम्दुलिल्लाह एतिरी टैलेंट आहे जेके असांजे कैंडिडेट्स आहिनि उहे अॻिते ग्रो करे सघनि था। ऐं उमेद इहा आहे त जेका असां नेक्स्ट फेज़ आणींदासीं उन में जेके असांजा जेके वेटिंग कैंडिडेट्स आहिनि उहे अप्लाई कंदा ऐं हिन मौक़े मां फ़ाइदो वठंदा। सुठी माना असांखे ॼाण मिली आहे ऐं तमामु सुठो फील थो थिए असांखे ख़ासि करके असांजी फीमेल्स जे लाइ गर्ल्स जे लाइ इहो तमामु घणो अपॉर्चुनिटी आहे जो जेके फीमेल्स माना जंहिंजी फैमिली पुअर हूंदी आहे फीस वग़ैरह अफोर्ड न आहिनि करे सघंदा उन्हनि जे लाइ तमामु बहितरीनु मौक़ो आहे ऐं असां गर्ल्स जे लाइ बि तमामु सुठो मौक़ो आहे। ऐं हिन मां असांखे तमामु घणी ॼाण बि मिले थी जीअं वेबसाइट वग़ैरह ऐं
मतिलबु त काई वेबसाइट वग़ैरह ठाहे सघूं था, असां ऑनलाइन बि उन में अप्लाई करे सघूं था। अहिड़े तरीक़े सां असांखे जॉब्स बि मिली सघनि थियूं घर वेठे। ईअं सॼे ॿियनि जे लाइ, न्यू जनरेशन जे लाइ मां इहो पैगाम ॾियणु थी चाहियां त तव्हां बि अप्लाई कयो ऐं तव्हां बि कोशिशि कयो अॻिते वधण जी। तमामु फ्री कोर्स आहे ऐं हिन मां तमामु घणी ॼाण मिले थी ऐं सुठो आहे। ऐं असांजे टीचर बि बहितरीनु आहिनि जेके असांखे सही सुठे तरीक़े सां गाइड बि कनि था ऐं एक्स्ट्रा टाइम बि ॾियनि था। तकलीफ़ काई बि न आहे असांखे। नो सर, सही तरीक़े सां असांखे गाइड बि कनि था ऐं फ्रेंडली ॻाल्हाइनि था। तकलीफ़ असांखे काई बि न आहे। गवर्नमेंट जो हिकु नवां कोर्सिस शुरू थी रहिया आहिनि सिंध गवर्नमेंट जे तहत, त हीउ हिकु सुठो प्रोग्राम आहे। कंहिं बि अनएम्प्लॉयड जेके बि असां न्याणियूं या छोकिरा आहिनि उन जे लाइ जेके मुख़्तलिफ़ कोर्स आहिनि उन जे ज़रिए उहे सिखनि त जीअं फ्यूचर में उहे पंहिंजो हिकु नओं क़दम रखी सघनि ज़िंदगी में, त उहे जीअं अनजॉब वग़ैरह न हुजनि, उनखे जॉब उन्हनि खे मिली सघनि। गुलज़ार अहमद चांडियो, कोशिश डिजिटल शदात।